ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯈꯨꯟꯅꯥꯏꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯃꯤꯅꯨꯡꯁꯤ ꯆꯦꯟꯕ, ꯏꯪ ꯇꯞꯄ ꯈꯨꯟꯅꯥꯏ ꯑꯃ ꯄꯨꯔꯛꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕ ꯇꯉꯥꯏꯐꯗꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯒꯚꯔꯅꯔ ꯑꯅꯨꯁꯨꯌꯥ ꯎꯏꯀꯦꯅ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯉꯁꯤ ꯅꯨꯡꯊꯤꯜ ꯔꯥꯖ ꯚꯕꯟꯗ Arts and Culture Wings, RERF ꯑꯃꯗꯤ ꯕ꯭ꯔꯍꯃꯀꯨꯃꯥꯔꯤꯁ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯅ ꯄꯨꯟꯅ ꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯈꯤꯕ Universal Culture Love Peace Harmony Ceremony ꯍꯧꯗꯣꯛꯄꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯈꯤꯕꯅꯤ꯫ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯅꯥꯠꯀꯤ ꯖꯒꯣꯏ ꯏꯁꯩꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯒꯚꯔꯅꯔ ꯑꯅꯨꯁꯨꯌꯥ ꯎꯏꯀꯦꯅ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯗꯨꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨꯗ Raj Yoga Education and Research Foundation, RERFꯀꯤ education ꯋꯤꯡꯒꯤ chairperson doctor V.K. ꯃ꯭ꯔꯨꯇ꯭ꯌꯨꯟꯖꯌꯥ, film forum ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯆꯦꯌꯔꯃꯦꯟ ꯂꯥꯏꯃꯌꯨꯝ ꯁꯨꯔꯖꯀꯥꯟꯇ ꯁꯔꯃ, ꯕ꯭ꯔꯍꯃꯀꯨꯃꯥꯔꯤꯁꯀꯤ ꯑꯥꯔꯠꯁ ꯑꯦꯟ ꯀꯜꯆꯔ ꯋꯤꯡꯁꯀꯤ ꯆꯦꯌꯔꯄꯔꯁꯟ ꯔꯥꯖꯌꯣꯒꯤꯅꯤ B.K. Chandrika, ꯕ꯭ꯔꯍꯃꯀꯨꯃꯥꯔꯤꯁ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯏꯟꯆꯥꯔꯖ ꯔꯥꯖꯌꯣꯒꯤꯅꯤ B.K. ꯅꯤꯂꯤꯃꯥꯅꯆꯤꯡꯕꯅ ꯃꯔꯨꯑꯣꯏꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯁꯨ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯈꯤ꯫ बहनों की कल्पना शक्ति की प्रशंसा करती हूँ, जिन्होंने वर्तमान समय को देखते हुए इस विषय का चयन किया है। अब हालांकि आपका जो प्रोग्राम का आपने बताया कि आज के परिप्रेक्ष्य में किस तरह से समाज में लोग फ्रस्ट्रेशन से हैं, दुखी हैं, हमारे हर क्षेत्र में एक कंपटीशन है और उसके बाद भी, तमाम सारी चीजों के बाद भी अगर किसी के मन में सुख नहीं, शांति नहीं, प्रेम नहीं, तो इन सब चीजों का, जीवन है, ये शरीर है, इन सब चीज का मतलब क्या है? मैं ये सोचती हूँ कि हम किसके लिए कर रहे हैं। पूरे देश और दुनिया में एक जो शांति का संदेश दिया है, समाज को एक भाईचारा और सद्भावना के साथ जोड़ा है, मैं वास्तव में इससे बहुत प्रभावित हूँ।